श्री राम, श्री राम। सतगुरु जी महाराज की जय। संगत कीजे साध री, कांई नुगरा से काम। नुगरा ले जावे नारगी, संत मिलावे राम। संत मिलावे राम, ज्ञान री जाजां चाढ़े। दे अपना उपदेश, नारगी बायर काढ़े। संत गति एक अलग है। संत, से नाम संतोषी, नेह रो नम्रता तेह रो त्यागी, उसी का नाम संत। म्हारा नाम एक शीतलदास जी, छेड़ियां पर बोबरदास जी, वे संत ने संत हमेशा पानी जैसा निर्मल। महात्मा संत कबीर साहब एक बाणी में कहवे, मन रे ऐसा सतगुरु जोई, भक्ति जोग और ज्ञान बैरागा, शीलवान निर्मोही। जिका संत महात्मा राम जी रो नाम लियो, बेणी आज अमर कथा चले। कबीर साहब, मीरां बाई, कर्मा बाई, धन्ना भगत, रविदास, फूलां बाई, राना बाई। कथनी हो तो कबीर साहब जैसी, ज्ञान वे तो गोरखनाथ जी महाराज जैसा, भाई वे तो भरत जी महाराज जैसा, दासातन तो हनुमान जी महाराज जैसा, नेम वे तो नीम जी महाराज जैसा, ध्यान वे तो धुर जी महाराज जैसा, और प्रेमा भक्ति हो तो मीरां बाई जैसी। लेख में मेख संत महात्मा ही मार सके। बहुत अच्छो दृष्टांत है। प्लीज चैनल को सब्सक्राइब करें और आगे से आगे शेयर भी करें। नारद जी महाराज घूमता घूमता एक जगह आया, एक सेठां रे कोई लड़को कोनी हो। सेठ जी नारद जी महाराज ने के नारद जी महाराज, म्हारे देखो नी, संतान हुई कि नहीं हुई? आप भगवान कने रहो। नारद जी महाराज के पूछ न आओ भाई भगवान ने। नारद जी भगवान कने गया कि महाराज, एक सेठ जी है, म्हारे प्रेमी है, बिण संतान सुख है कि नहीं है? भगवान के नारद जी कर्मां में लिख्योड़ो कोनी संतान। नारद जी महाराज पाछा आए सेठां ने कियो, सेठां, थाने तो कर्मां में लिख्योड़ो कोनी संतान सुख तो। थोड़ा दिन बाद में घूमता घूमता बठे कोई संत महात्मा निकलिया हरा कर। सेठ जी संतां री सेवा करी, तो करुणा करी, महाराज, म्हारे कोई संतान कोनी है। संत महात्मा वचन दे दियो, जा बेटा, थारे लड़को वेला। संत का वचन अटल है, कर देखो विश्वास। सेठां लड़को हो जावे। थोड़ा दिनां बाद में घूमता घूमता नारद जी महाराज आवे सेठां घरे, नागे वो लड़को रम रियो है। सेठ जी के महाराज, आप तो कहता नी, लड़को लिख्योड़ो कोनी, राम जी री कृपा हुई, संत महात्मा मिलिया, म्हारे लड़को होईगो। नारद जी महाराज विचार करियो, भगवान म्हारो माथे इतो धोखो क्यां करियो, म्हारो मुंडा झूठ क्यों बोलिया? दौड़े दौड़े नारद जी महाराज भगवान कने गया, प्रभु, आप तो कहता सेठां लड़को लिख्योड़ो ही कोनी, सेठां लड़को केला हो गयो? इतो कहता टाइम लागिन भगवान एकदम नीचा पड़िया है। अरे नारद, म्हारो पेट कड़ो दुखे, मर जाऊं। कोई आदमी रो कालजो हुवे तो मैं बच सकूं। अब नारद जी महाराज उठूं दौड़े दौड़े निकलिया। जीवता आदमी रो कालजो कुण काढ़ देवे? घूमता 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 बे महाराज कने पुग्या, जिको लड़को रो वचन दियो जिका कने। कि भगवान रो पेट घणो दुखे ने आदमी रो कालजो है जी। फिर काई सोच करियो नारद जी महाराज, अंधो चक्कू। संत महात्मा एकदम तीरो ठोक कालजो काढ़ के नारद जी महाराज ले जाओ भगवान रे, पेट ठीक हो जाए। भगवान कने गया नारद जी महाराज कालजो ले, भगवान आगे ठीक। फिर प्रभु आ काई बात? के रे नारद, के समझ में आई बात? के मने तो कोनी आई। के रे नारद, काळजो थारे कने ही होतो ही दे सकतो, लेकिन थारूं कोनी दीजे, लेकिन जिको काळजा दे सके, जिको बेटा भी दे सके, तो संत री गति अलग ही है। ये बात है, संत का वचन अटल है, कर देखो विश्वास, संतों की गति एक न्यारी है। राम जी महाराज की जय।